बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एनबी न्यूज़ की तरफ से मैं आपका मेज़बान नवाज़ भुट्टो आपकी खिदमत में हाजिर है। नाज़रीन, इस्टेब्लिशमेंट और हुकूमत के दरमियान 3 दिन से जारी यानी इत्तेहादी हुकूमत के आपस में और फिर इत्तेहादी हुकूमत के इस्टेब्लिशमेंट के साथ जो अपना तलखियाँ या इख्तलाफात पैदा हो गए थे, 3 दिन की तगो-दो के बाद बिलाखिर ख़त्म हो गए। और इन इख्तलाफात के ख़त्म होते ही इमरान खान की तरफ से शदीद रद्द अमल का इजहार हुआ है। और न सिर्फ इमरान खान की तरफ से शदीद रद्द अमल का इजहार हुआ है, ताहम फवाद चौधरी ने फिर जलती पे पानी फेंकने की कोशिश की है। इसके अलावा नाज़रीन, आज आसिफ अली जरदारी, चौधरी शुजात, मरियम औरंगज़ेब और मौलाना फजल रहमान ने उनकी जो एक्टिविटीज़ या जो उनके बातचीत या जो उनके मामलात सामने आए हैं, उससे बिल्कुल वाज़ेह हो गया है कि जो है वो तमाम जो बादल जो थे वो छट गए हैं और तमाम फरीक़ैन जो है वो एक पेज पर आ गए हैं सवाए शहबाज शरीफ के। तो नाज़रीन, शहबाज शरीफ लंदन में थे, ठीक थे, मुज़ाकरात का अमल चल रहा था, ठीक था। ताहम जब वो अलविदाई मुलाकात करने के बाद वापस आए और फिर रोक दिए गए और 2 दिन का क़याम बढ़ा दिया, और उसके बाद फिर वापस रवाना हुए। और वहाँ से आने के फ़ौरन बाद यहाँ प्रेस कॉन्फ्रेंस होनी थी और वो भी मुलतवी हो गई, और काबीना का इजलास होना था वो भी मुलतवी हो गया। और जबकि वो जिन मसरूफियात में थे वहाँ जो है वो कोरोना की ऐसी कोई सिचुएशन नहीं थी। ताहम ज़राए, इंतहाई अहम ज़राए ने का कहना है कि शहबाज शरीफ जो है वो अपना उनको बुरी तरह से नज़रअंदाज किए जाने पर दिल बर्दाश्ता हो गए हैं। यानी वो ख़ुद को जो है वो यूँ समझ रहे हैं कि उस्मान बुज़दार समझ रहे हैं, और उन्होंने ख़ुद को एक रबर स्टैम्प समझना शुरू कर दिया है। नाज़रीन, इमरान खान ने जिस तरह जो है वो सख्त, तल्ख़ और बातें की हैं, उसी तरह दूसरी तरफ अगर हम देखें तो नेब ने जो है वो तोशाखाना केस के मामले पर वो नेब मुतहरिक हो गया है। अहम रिकॉर्ड भी उनको हासिल हो चुका है। और इसके अलावा आज मतलब शहबाज शरीफ को मनाने के लिए बिलाखिर मौलाना फजल रहमान को वज़ीर-ए-आज़म हाउस जाना पड़ा। तो नाज़रीन, इन तमाम उमूर पर हम आज तफसील से बात करेंगे। इसलिए आपसे मेरी इल्तमास है कि आप गुजारिश है कि अगर आपको हमारा प्रोग्राम पसंद आए तो मेहरबानी करके इसको सब्सक्राइब करना और मत भूलिएगा, और बेल आइकन दबा दीजिएगा ताकि आप तक हमारे व्लॉग्स बर वक्त पहुँचते रहें। नाज़रीन, आज इमरान खान ने यानी जब उनको महसूस हो गया, यानी आसिफ जरदारी, चौधरी शुजात और मरियम औरंगज़ेब के बयानात और मौलाना फजल रहमान की नक़्ल हरकत के बाद जब इमरान खान को ये तसल्ली हो गई कि जो है वो अपना आर्मी इस्टेब्लिशमेंट और इत्तेहादी हुकूमत के दरमियान जो थोड़े बहुत फासले बढ़ रहे थे, और ख़ुद इत्तेहादी हुकूमत जो अंदरूनी तौर पर इख्तलाफात का शिकार थी, तो वो तमाम रंजिशें, वो गिले, वो शिकवे सब ख़त्म हो चुके हैं और सब ठीक हो चुका है और समरी तैयार होना शुरू हो गई है। तो नाज़रीन, इमरान खान जो है वो ऐसी इतलात मौसूल होने पर सख्त बरहम हुए, और उन्होंने कुछ सहाफ़ियों से बातचीत करते हुए मतलब बाकायदा उन्होंने जो है वो बरहमी का इज़हार भी किया, और उन्होंने इस चीज़ का भी इंकशाफ किया कि सदर जो PTI के सदर हैं, उन्होंने साजिशें करना नहीं छोड़ी, और उनसे चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल कमर जावेद बाजवा की हाल ही में एक मुलाकात हुई है, और उस मुलाकात का जो एजेंडा था वो जल्द और शफाफ इंतखाबात था। ताहम जो है वो ये जो मुज़ाकरात हुए थे, एक रोज़ा मुज़ाकरात थे या 2 रोज़ा मुज़ाकरात थे, जिस भी सतह के मुज़ाकरात थे, ताहम वो मुज़ाकरात नाकाम हो गए। यानी आखिरी मुज़ाकरात भी नाकाम हो गए। जनरल बाजवा ने ये कहकर आरिफ अलवी से माज़रत कर ली कि वो अब जा रहे हैं, और वो जाते जाते किसी भी किस्म के अपने इदारे के लिए मतलब ऐसा कोई फ़ैसला करके नहीं जाना चाहते या ऐसे तज़ादात पैदा नहीं करना चाहते कि जिनकी वजह से उनके जाने के बाद मसाइल पैदा हों। तो बहरहाल उन्होंने माज़रत कर ली, और जो है वो उन्होंने कहा कि अब जो भी मामलात आप लोगों को करने हो, जो नया चीफ ऑफ आर्मी स्टाफ आ रहा है उनके साथ कर लीजिएगा। तो हम नाज़रीन, इस सारी सूरत हाल में अगर हम देखें तो पूरे इस मंज़र से जो सबसे ज़्यादा मुतहरिक थे और जिनकी मंजूरी से यानी अपना वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की मंजूरी से नए चीफ ऑफ आर्मी स्टाफ का तकर्रुर होना है, वो सारे सीन, सारे इस मंज़र, इस सारी फिल्म से आउट है।
यानी उनका पसे पर्दा भी कहीं से कोई आवाज़ नहीं सुनाई दे रही, जबकि जब वो लंदन में थे तो ठीक थे, खुश थे, सब बेहतरीन था, ओके था। 2 दिन का कैंप बढ़ा दिया, फिर बुखार का ड्रामा हुआ, फिर जो है वो किसी कोर्ट का मामले का बहाना हुआ, फिर वापस आए, फिर उन्होंने एक प्रेस कॉन्फ्रेंस करनी थी, फिर वो मुलतवी हुई, फिर उन्होंने काबीना का इजलास बुलाया हुआ था, वो भी मुलतवी हुआ, और बिलाखिर जो है वो शहबाज शरीफ ने खुद को क्वारंटाइन कर लिया और आइसोलेट हो गए। तो जाहिर है कि शहबाज शरीफ की इस आइसोलेशन या इस नाराज़गी या मतलब ऐसा लग रहा है कि जैसे वो दिल बर्दाश्ता हो गए हैं, और उन्हें ऐसा महसूस होने लगा है कि जैसे उनकी जो राय है उनकी कोई अहमियत नहीं है, और ना ही उनकी राय को कोई अहमियत दी जा रही है, बल्कि उनसे फैसले करवाए जा रहे हैं। यानी वो ये समझ रहे होंगे कि मैं मतलब ज़ाती तौर पे मैं वज़ीर-ए-आज़म कुछ भी नहीं हूँ, और मुझसे फैसले करवाए जा रहे हैं, और फैसले न सिर्फ करवाए जा रहे हैं बल्कि मैं जस्ट लाइक उस्मान बोजदार हूँ और मैं रबर स्टैम्प हूँ। तो जब मेरा फैसला चलना ही नहीं है, जब मेरी मर्ज़ी चलनी ही नहीं है, जब मेरी राय की कोई वक़्त ही नहीं है, तो फिर क्यों ना मैं एक तरफ हो जाऊँ। तो नाज़रीन, यही वजह है कि जो है वो अपना शहबाज शरीफ साहब आइसोलेट हो गए, लेकिन आइसोलेशन के दौरान भी उन्होंने किसी से बातचीत नहीं की, किसी से उनके मुज़ाकरात नहीं हुए, किसी से भी बातचीत नहीं हुई। और आपने देखा होगा कि कल सारा दिन इसहाक डार अपना बहुत मुतहरिक रहे, और जो काम शहबाज शरीफ जिस फुर्ती से जिस तेज़ी से करते हैं वो काम थोड़ी सी कम तेज़ी से ही सही, लेकिन इसहाक डार करते दिखाई दिए। और आज सदर मुमलकत से भी, अब सदर मुमलकत तो कहते हुए भी शर्म आती है, लेकिन फिर भी अब मैं क्या करूं, मजबूर हूं, सदर है। तो जो पीटीआई के सदर हैं आरिफ अलवी साहब, तो उनसे जो आज मुलाकात की, वो भी जो है वो इसहाक डार जो वजीर ख़जाना है उन्होंने की, जो खुद को डिफेक्टो प्राइम मिनिस्टर समझते हैं। तो नाजरीन, इससे पहले कि मैं आसिफ जरदारी और उनकी तरफ चलूँ, तो बहरहाल आज जो है वो आपको याद होगा कि कल जो है मौलाना फजलुर रहमान ने भी ये शिकवा किया था कि वज़ीर आज़म शहबाज शरीफ उनसे बात नहीं कर रहे, उनसे ना मिल रहे हैं ना बात कर रहे हैं। ताहम आज जो है मौलाना फजलुर रहमान साहब जो है वज़ीर आज़म हाउस गए, और वज़ीर आज़म हाउस न सिर्फ गए बल्कि उन्होंने शहबाज शरीफ से मुलाकात भी की, उन्होंने उनकी जो है वो तीमारदारी भी की, मिजाज कुर्सी भी की, उनकी तबीयत भी पूछी, उनकी खैरियत भी दरियाफ़्त की, उनको दुआएं भी दी, और अपना शहबाज शरीफ ने उनका शुक्रिया भी अदा किया। ये वो है जो ऑफिशियल वर्जन है। तो हम अनऑफिशियल वर्जन ये है कि मौलाना फजलुर रहमान ने शहबाज शरीफ के जो शिकवे, जो गिले या जो शिकायत या जो उनको तकालीफ हैं, एक तकलीफ़ नहीं है, जो तकालीफ हैं, यानी जब से वो वज़ीर आज़म हुए हैं तब से उन पर फैसले मुसल्लत किए जा रहे हैं, और वो दूसरों के फैसलों पर अपने नाम की रबर अपना स्टैंप लगाकर और दस्तखत यानी चिड़िया बिठा के और ओके कर रहे हैं, तो उस पर वो बहुत दिल बर्दाश्ता थे। तो बहरहाल मौलाना फजलुर रहमान ने इस पूरी सूरत हाल को शायद काफ़ी हद तक कंट्रोल कर लिया है। तो जाहिर है कि जब मौलाना फजलुर रहमान ने सब कर लिया तो उसके बाद कोई गुंजाइश नहीं बचती। तो नाज़रीन, मैं कहने की बात यह है कि जो इत्तेहादी हुकूमत है, अब जाहिर है कि अब एक शख्स प्राइम मिनिस्टर है, और सब दुनिया को पता है कि वो प्राइम मिनिस्टर है, वो पूरी दुनिया में भाग रहा है, वो सैलाब ज़दा इलाकों में भाग रहा है, वो तकलीफ ज़दा इलाकों में भाग रहा है, और वो इतनी मेहनत कर रहा है और सब कुछ कर रहा है, लेकिन फैसले उसकी मर्ज़ी के मुताबिक नहीं होते तो यकीनन उनको तकलीफ़ होगी। तो बहरहाल जो है वो जैसा कि मैंने कहा कि अपना इस तमाम सूरत हाल में जब देखा कि इत्तेहादी हुकूमत और इस्टेब्लिशमेंट एक पेज पर आ गए हैं, और जब इमरान खान ने ये देखा कि सारे मामला सेट हो चुके हैं, और आरिफ अलवी ने जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ और आरिफ अलवी के दरमियान जो मुलाकात हुई थी, या जो मुज़ाकरात हुए थे, या जो भी बातचीत हुई थी, तो वो भी नाकाम हो गई। तो उस पर इमरान खान ने आज गुस्से में कह दिया कि रावलपिंडी से वो मार्च की क़यादत खुद करेंगे, और कल डॉक्टर्स उनका मुआयना करेंगे, और फिर वो उनको सजेस्ट करेंगे कि उन्हें क्या करना चाहिए। तो नाज़रीन, ये मैं आपसे पहले भी कह चुका था कि जो है वो मेडिकल सर्टिफिकेट्स रेडी पड़े हुए हैं। तो हम इस मरहले पर उनका ये कहना कि रावलपिंडी से लॉन्ग मार्च की क़यादत मैं खुद करूँगा, तो हम कल डॉक्टर्स जो है वो मेरा मुआयना करेंगे। डॉक्टर्स का मतलब ये है कि आज उन्होंने एक बार और आखिरी बार एक लास्ट वार्निंग भेजी है, यानी लास्ट वार्निंग भेजी है उनको जिनको वो हैंडलर कहते हैं,
یا پھر جن کو وہ چوکیدار کہتے ہیں یا جو بھی کہتے ہیں، بہرحال آج کل وہ ان کو ہینڈلر کہتے ہیں، تو ان کو جو ہے وہ آخری پیغام بھیجا ہے کہ اب بھی وقت ہے، مجھ سے بات کر لو، معاملات ٹھیک کر لو، نہیں تو پھر جو ہے وہ بات بگڑ بھی سکتی ہے، اور میں کسی بھی صورت میں ویل چیئر پر بیٹھ کر بھی میں راولپنڈی پہنچوں گا اور وہاں سے لانگ مارچ کی قیادت کروں گا۔ تو ناظرین جو ہے وہ عمران خان نے ویسے تو بہت ساری باتیں کی ہیں، چینل کے مالک کی بات بھی کی ہے کہ ان کو بھی قتل کی دھمکیاں مل رہی ہیں، اور پھر انہوں نے نواز شریف کی بات کی ہے کہ نواز شریف جو ہے وہ کیا چاہتے ہیں اور وہ آ کر پہلے کام کیا کریں گے۔ تو ناظرین پہلے یہ دیکھیں کہ ان کو جو دھمکیاں یا جو معاملات ہیں ذرا ان کو آپ سن لیں، اس کے بعد پھر ہم آگے چلتے ہیں۔ میں جو بھی آج اقتدار میں بیٹھے ہوئے ہیں اور جو ہینڈلرز ہیں ان کے، میں آپ سب کو پیغام دینا چاہتا ہوں کہ یہ پاکستانی قوم ہے، انسان ہے، بھیڑ بکریاں نہیں ہیں کہ ہمیں ڈرا دھمکا کے آپ جدھر مرضی چاہے موڑ دیں۔ یہ قوم پیچھے نہیں ہٹے گی۔ آپ فیصلہ صرف یہ کرنا ہے کہ تبدیلی پرامن آئے گی یا پھر وہ جو تباہی والی تبدیلی ہوتی ہے جو سب کے ہاتھ سے نکل جاتی ہے، یہ وہ آئے گی، لیکن تبدیلی کو آپ کوئی نہیں روک سکتا۔ جو ہے وہ الزام عائد کیے ہیں نواز شریف پر کہ نواز شریف چیف آف آرمی اسٹاف جو تعینات کروانا چاہ رہے ہیں وہ کیوں کروانا چاہ رہے ہیں، حتیٰ کہ پہلے بھی کہہ چکے ہیں وہ، لیکن پہلے جو کچھ وہ کہتے تھے ان کے اوپر نیچے اعرابیں یا زیر زبر پیش ایسا کچھ نہیں ہوتا تھا۔ آج پوری شد اور مد اور زیر اور زبر کے ساتھ انہوں نے پورا بتایا ہے کہ ان کا پلان کیا ہے اور نواز شریف کیا کروائیں گے اور کس طرح کروائیں گے۔ یہ ذرا آپ خود سن لیجئے، پھر آگے چلتے ہیں۔ آرمی چیف تو ایک پروفیشنل آرمی کا سربراہ ہے، یہ جو اسے چاہتا ہے پنجاب پولیس کا آئی جی کی طرح بنانا، وہ بن نہیں سکتا۔ تو یہ اس نے آرمی چیف سے، میں آج آپ کو کہہ رہا ہوں، یہ کہے گا کہ پہلے تو عمران خان کو کسی نہ کسی طرح فارغ کرو، کسی طرح بھی، تاکہ وہ الیکشن نہ لڑے، کیونکہ اس نے کبھی بھی، اس کو پتہ ہی نہیں ہے کہ نیوٹرل امپائر کے ساتھ میچ کیسے کھیلتے ہیں۔ یہ جب خانہ کے اندر بھی میں بار بار کہہ چکا ہوں، اپنے امپائر کھڑے کر کے میچ کھیلتا تھا۔ تو اس نے کہنا پہلے تو اس کو ہٹاؤ کیونکہ یہ مقابلہ نہیں کر سکتا، اس کے بعد اس نے کہنا میرے سارے کرپشن کیس ختم کرو، یہ دوسری اس نے چیز کہنی ہے، اور تیسری اس نے پورے اپنے ہر قسم کا الیکشن کمیشنر تو پہلے ہی اس کا ہے، تو اس نے ان سب کو اپنے، جب تک اسے یہ نہیں پتا چلے گا کہ الیکشن جیت نہیں جائے گا، اس نے الیکشن نہیں کروانا ہے۔ تو بہرحال ناظرین آج جب معاملات تقریباً سیٹ ہونے لگے، معاملات ٹھیک ہونے لگے اور جھاگ بیٹھ گئی اور سب کچھ اوکے ہو گیا اور سمری کی تیاری بھی شروع ہو گئی، تو اس پر آصف علی زرداری اور چودھری شجاعت اور مریم اورنگزیب، یعنی بات کرتا ہوں میں آصف علی زرداری سے۔ ناظرین میں بات شروع کرتا ہوں سابق صدر آصف علی زرداری کے بیان سے کہ انہوں نے اپنے بیان میں کہا کہ 3 اسٹار جنرلز جتنے بھی ہیں وہ تمام کے تمام برابر ہیں اور آرمی کی سربراہی کی مکمل اپنا اہل ہیں۔ انہوں نے کہا کہ آرمی چیف کی تعیناتی قانون کے مطابق وزیر اعظم ہی کریں گے، اور انہوں نے کہا کہ ہم پاک فوج میں پروموشن کے نظام پر مضبوط یقین رکھتے ہیں اور یہ معاملہ کسی صورت سیاسی نہیں ہونا چاہیے، اس سے ادارے کو نقصان ہوگا۔ تو ناظرین سیم یہی الفاظ آگے پیچھے جملے دائیں بائیں ہو سکتے ہیں، لیکن ٹھیک یہی مفہوم اور یہی پریس کانفرنس اپنا اسٹیٹمنٹ چودھری شجاعت نے سعودی عرب سے واپس آنے کے بعد دی ہے، یعنی چودھری شجاعت، آصف زرداری اور یہ سب سیم پیج پر آ چکے ہیں، اور اس کے بعد تو کوئی گنجائش ہی نہیں بچتی نا۔ تو بہرحال ناظرین جو ہے وہ معاملات ٹھنڈے ہو چکے ہیں، اور میں آپ کو اب جو ہے وہ تھوڑی سی بری خبریں عمران خان کے حوالے سے کہ ناظرین نیب نے جو ہے وہ توشہ خانہ کیس کی تحقیقات کا جو ہے وہ معاملات شروع کر دیے ہیں اور چھان بین شروع کر دی ہے۔ انتہائی اہم ذرائع کا کہنا ہے کہ عمران خان، فراغ ہوگی، زلفی بخاری، شہزاد اکبر سمیت جتنے بھی اس کیس میں، توشہ خانہ کیس میں ملوث ہیں، ان تمام کے خلاف جو ہے وہ تحقیقات ہوگی۔ اور حیرت کی بات یہ ہے کہ نیب نے تمام ریکارڈ بھی حاصل کر لیا ہے، یا پھر نیب کو ریکارڈ فراہم کر دیا گیا ہے، کیونکہ جیسے میں نے آپ سے پہلے بھی کہا تھا کہ جیسے 29 تاریخ قریب آتی جائے گی، یعنی 29 نومبر قریب آتی جائے گی، عمران خان کے گرد جو پھندا ہے وہ اور تھوڑا سا سخت ہوتا جائے گا،
اور کیونکہ 29 تاریخ تک اس کو بچانے والا موجود ہے، اور 29 تاریخ کے بعد یعنی جنرل قمر جاوید باجوہ کے ریٹائرمنٹ کے بعد عمران خان کے خلاف جو چیزیں سامنے آئیں گی، یہ ساری زندگی کانوں کو ہاتھ لگائے گا کہ میں نے کیا کیا۔ آج مذاکرات ناکام ہو گئے ہیں، ان کے اور اسٹیبلشمنٹ کے درمیان جو ایک واضح لکیر کھینچ چکی ہے۔ اب میں دیکھتا ہوں کہ عمران خان کے زخم 3 دنوں میں نہ بھریں تو پھر کہیے گا۔ 21 تاریخ تک ان کا جو لانگ مارچ ہے وہ پنڈی پہنچے گا، اور پنڈی سے عمران خان اس کی قیادت کریں گے۔ 21 نومبر کو ان کا جو لانگ مارچ ہے وہ پنڈی پہنچے گا، عمران خان اس کی قیادت کریں گے، اور یہ آگے جائے گا، اور پھر بہت بڑا گند ہوگا۔ اس سے پہلے کہ بہت بڑا گند ہو، اس معاملے کو یہیں ختم کریں اور پنجاب کو ٹیک اوور کر لیں، خیبر پختونخوا کو ٹیک اوور کر لیں فار 30 days۔ یہ آپ کو کانسٹیٹیوشن کہتا ہے، آپ جوائنٹ پارلیمنٹ کا اجلاس بلا کے اس کو جسٹیفائی کروا لیں، اس سے پہلے کہ کئی لوگوں کی زندگیاں چلی جائیں۔ زندگیاں بچانے کے لیے آپ لوگوں کو یہ قدم اٹھانا پڑے گا۔ جو لاسٹ آپشن ہے اس کو ابھی وقت ہے، آج اٹھا سکتے ہو، اگر کل یہ قدم اٹھایا تو بہت دیر ہو جائے گی۔ اسی کے ساتھ ہی اپنے میزبان نواز بھٹو کو اجازت دیجیے۔ اللہ حافظ۔